म्हारे मां तै बर ले उनने न्यू कह्या। म्हारे मां तै बर ले उनने न्यू कह्या, यानी आप एक ही देवता से संबंध तोड़ के देख ले और संबंध तोड़ के देख ले। जैसे दिशाओं से संबंध तोड़ दो तो बहरा हो जाएगा। हाँ, सुना नहीं जी कुछ भी। सूर्य देवता से संबंध तोड़ दो तो आंधा हो जाएगा। ठीक है। अश्विनी कुमारों से संबंध तोड़ लो तो खुशबू और बदबू क्याहें का ज्ञान ना रहे। हाँ जी। जल देवता से, वरुण देवता से संबंध तोड़ दो तो रस का ज्ञान नहीं रहेगा। अग्नि देवता से संबंध तोड़ दो तो इसके भीतर ना तो तले जागा, भीतर ना जागा। हाँ जी। और भीतर नहीं जागा तो यो मर जाएगा थोड़ी देर। ठीक है। भीतर पहुंचाने वाला अग्नि देव ही है। जी। और फिर भीतर पहुंचाए हुए को हर देव दो दो काम करते हैं। जैसे परमात्मा के तीन रूप हैं और तीनों रूप दो दो काम करते हैं। जी। इसी प्रकार ये 33 देवता भी दो दो काम करते हैं। विचार करके देखें। भाई, समय तो हमारे धोरै भी थोड़ा है, इसलिए इतना इशारा करके बताऊं, विचार करें भाई। जी। म्हारे मां तै बर ले उनने न्यू कह्या, अर म्हारा तेरा ही कुछ पर्दा ना रह्या। उनकी दया तै। आहा। देखो भाई, विचार करके, विचार करेगा जब ध्यान में आओ। उनकी दया तै तेरे दर्शन पा गया। जब देवताओं ने नल कोए चाह्या, तो फिर नल तो उनतै मिल ए लिया था, फिर दमयंती धोरै भेजण की क्या जरूरत थी? विचार करो। देवताओं ने मुझको चाह्या, दोनों किताबां में न्यू लिख रख्या है, अर गावैं भी मेरे ख्याल में न्यू ही सही है। गामते तो मैंने सुनी नहीं है। या मन्नै भी नहीं सुनी है जी। हैं? या नहीं सुनी है, क्यूकर गावैं हैं। लेकिन किताबों में तो दोनों में लिख रख्या, मैंने मिला के देखी। अच्छा। देवताओं ने मुझको चाह्या। अरे भले माणसो, देवताओं ने तुझको चाह्या, नल मेरा नाम दूत बण आया, अर उनका एक संदेशा ल्याया, उन मां तै बरिए। जी। देवताओं ने दमयंती को चाहा था ना। हाँ जी। नल को थोड़ा ही चाहा था। नल को तो अपना सेवक बना के भेज्या था उड़ै। हाँ। कि भाई तू म्हारा यो काम कर सकता है। जी। तेरे में सामर्थ्य है, क्योंकि तू विद्वान है, बोलण चालण में समर्थ है, सामर्थ्य है, उसको समझा दे, म्हारे मां तै कोई से नहीं बर ली। जी। बड़ी गजब की बातें, पंडित जी की बातें इन्हें सारी बिगाड़ रखी। बता, नल देवताओं ने मुझको चाहे का के मतलब होया? खुलासा सारा बिगड़ गया। देवताओं ने तुझको चाह्या। जी। और नल मेरा नाम, अपना परिचय देता है। हाँ। नल मेरा नाम दूत बण आया। उनका, किसका दूत है? प्रश्न उत्तर है। जी, जी, जी। किनका दूत है भाई तू? उसने उनका एक संदेशा ल्याया। देखे, उन मां तै बरिए। मन्नै दूत समझ चाहे पायक। और इननै तो गलत कर रखे। हम तुम दोनों उनको, हम तुम दोनों दर्शन दायक। इननै लिख रखी लायक। उसमें भी नहीं लिख रखी। जी। लेकिन दो बै लायक थोड़ी आओगी। वह हम तुमको जो दर्शन दायक, दायक। और तू लायक, तू लायक अकलमंद और स्याणी। वरुण इंदर यम अग्नि की बाणी। और इनमा तो कोई से की बण के पटराणी। तू उमंग में भरिए। जी। ये भाई विचार करे कि पंडित जी किसको कह रहे हैं, क्योंकि इसके शरीर में 33 देवता काम करते हैं। जी। और यो जब सुणे है, और जब यो देखे है, और जब यो खास है, और जब यो सूंघे है, और जब यो स्पर्श करता है, जब सारे के देवता काम करते हैं, जब यो पेशाब करता है, जब प्रजापति देवता इसके जननेंद्री पर वास करते हैं। और जब यो मल त्याग करता है, वायु देवता इसकी इंद्री गुदा पर वास करते हैं। इस प्रकार से जो है ना, ये तो बाहर दसों, पंडित जी ने बहुत अच्छी तरह से वर्णन कर रखा है। जी, जी। नौ दरवाजे और 10 पहरे पे। मुख में दो देवता काम करते हैं, अग्नि और जल, रस, और कंठ में चंद्रमा। जी। इस तरह 33 देवता काम करते हैं। जी, जी, जी। आड़े उनका वर्णन है। पंडित जी माध्यम बना करके और इसको समझा रहे हैं कि देवता भगवान का अंश हैं। अगर अपना कल्याण चाहता है, इन विषय वासनाओं से, इनसे बचना चाहता है, पाप कर्मों से बचना चाहता है, तो इनको भी नमस्कार कर। क्योंकि ये ही तेरे जो है ना मार्गदर्शक बनेंगे। जी। मन्ने तो दूत समझ चाहे पायक, और वो हम तम दोनों को दर्शन दायक। दायक, ठीक है। तू लायक अकलमंद और स्याणी, वरुण इंदर यम अग्नि की बाणी, और इनमा तो कोई से की बण के पटराणी, तू उमंग में भरिए। जी। और फिर दूसरी कली में यूं बतावै सै, प्रश्नकर्ता किसे ने, सुनने वाले ने पूछा, भाई, तू कर रहा है यो काम? तो अपनी बताता है। बहुत गजब की बातें हैं। जी। मैं तो उनकी आज्ञा में रहण आळा, अर तन पे जिसी पड़े सहण आळा, अर झूठ कहण आळा पाजी, पाजी सै। हाँ जी। और उल्टा दोजख का साझी सै। और तू जिसका रूप देख राजी सै। तू जिसका रूप देख कर राजी सै, उसमें चित धरिए। पंडित जी ने बतावण में और समझावण में, एक एक लाइन में और एक एक अक्षर में भाई ज्ञान भर रखे। म्हारी समझ में नहीं आई। मैं भी पहले तो न्यू कहूँ था कि भाई ये साधारण बात है, ये तो आम आदमी की समझ में ना आवे, लेकिन जब इनको गहराई से देखा जाता है ना, तो पंडित जी की कोई बात साधारण नहीं। वो भैंसवाल वाले नहीं फोन करया करें जी? उड़े गुहाणे गौवां की सेवा करया करें, गुहाणे रहवां। इब कई दिन पहले फोन आ रहा था उनका। तो लागे बताने, बोले, भाई, इब कुछ निश्चय सा होया है? आप तो मिलने के बाद कह रहे थे वो। मका जी, पहले तो सच बताऊं ना, मेरे नाना जी खूब कहा करते, अक भाई, ये साधारण बात नहीं है, और साधारण आदमी के बस की बात नहीं है। लेकिन मका बस न्यू था ना इतनी के होया करे, लेकिन इब मका पूर्ण निश्चय हो गया है। और दूसरी बात ना तो अच्छी लगती, ये जो गाना बजाना हो है और आसपास में कई जगह सांग हो हैं, हाँ, हाँ। लेकिन उड़े भी कोन जाण ने इच्छा होती, सच पूछो तो। बिल्कुल। जी। पंडित जी की भाई, पंडित जी ने निराली बातें करे। और फिर तीसरी कली। तीसरी जी। गजब करे, बहुत गहराई से विचार करने की बात। म्हारे मां तै वर ले उनने न्यू कह्या। म्हारे मां तै वर ले उनने न्यू कह्या, यानी आप एक ही देवता से संबंध तोड़ के देख ले और संबंध तोड़ के देख ले। जैसे दिशाओं से संबंध तोड़ दो तो बहरा हो जाएगा। हाँ, सुना नहीं जी कुछ भी। सूर्य देवता से संबंध तोड़ दो तो आंधा हो जाएगा। ठीक है। अश्विनी कुमारों से संबंध तोड़ लो तो खुशबू और बदबू क्याहें का ज्ञान ना रहे। हाँ जी। जल देवता से, वरुण देवता से संबंध तोड़ दो तो रस का ज्ञान नहीं रहेगा। अग्नि देवता से संबंध तोड़ दो तो इसके भीतर ना तो तले जागा, भीतर ना जागा। हाँ जी। और भीतर नहीं जागा तो यो मर जाएगा थोड़ी देर। ठीक है। भीतर पहुंचाने वाला अग्नि देव ही है। जी। और फिर भीतर पहुंचाए हुए को हर देव दो दो काम करते हैं। जैसे परमात्मा के तीन रूप हैं और तीनों रूप दो दो काम करते हैं। जी। इसी प्रकार ये 33 देवता भी दो दो काम करते हैं। विचार करके देखें। भाई, समय तो हमारे धोरै भी थोड़ा है, इसलिए इतना इशारा करके बताऊं, विचार करें भाई। जी। म्हारे मां तै बर ले, उनने न्यू कह्या, अर म्हारा तेरा इब कुछ पड़दा ना रह्या। उनकी दया तै। आहा। देखो भाई, विचार करके, विचार करेगा जब ध्यान में आओ। उनकी दया तै तेरे दर्शन पा गया। Our new मत सोचे कौन कित आ गया। देखे कती मत ना डरिए। आड़ै पंडित जी ने उनकी दया तै तेरे दर्शन पा गया। हाँ। रोक्या नहीं, अचंभा छा गया। हाँ, हाँ, या लाइन रह गई। उनकी दया तै तेरे दर्शन पा गया। जी। और रोक्या नहीं, अचंभा छा गया। और न्यू मत सोच कौन कड़ै आ गया, कती मत ना डरिए। जी। एक एक बात, आड़ै वा बात कह रखी, पद्मावत में कह रखी है। जी। घोर अंधेरा पृथ्वी से अंबर मिले दिखाई दे था। और भाई, चल्या अगाड़ी एक फूल जोत का खिल्या दिखाई दे था। और सत का सागर, पूरे ज्ञान का झंझट। ये तो केवल किस बड़ गांव है। सत का सागर और उड़ै ज्ञान का झंझट झल्या दिखाई दे था। और सात धात की चमक चांदनी एक किला दिखाई दे था। असली तो है ये। जी। आड़ै इसमें भी हो। उनकी दया तै तेरे दर्शन पा गया। दर्शन हो गए मन में। जी। हुई आनंद आत्मा मेरी। जी। और रोक्या नहीं, अचंभा छा गया। या सारे के सारे जितने भी, देख कितने, म्हारे को कितने जबर लागते हैं, विचार करें भाई। यानी एक एक विषय को जीतना, एक एक बात को बदली करना। जी। वो लखमा माली ने कह रखी है। जब लखमा माली से पूछा कि भाई भगवान कैसे मिले, कैसे पावे, तो उन्होंने बहुत साधारण बात कह रखी, रबदा की पाणा, इत्थू पाट के इत्थू लाणा। जी। यानी बता गया रे मार्ग, पंडित जी भी इशारा करके बता गए कि रोक्या नहीं, अचंभा छा गया। जी। नहीं तो किसी को जान दे, माई का लाल है कोई, इस माया से लिकड़ जा भगवान की, या भगवान की शक्ति है। यो सारा प्रपंच भगवान का रचा हुआ। जी। और इस जीव के लिए रचा तो था आनंद में लेण खातर, लेकिन यो अपने द्वारा मैं कर्ता बन के और सारे दुख खड़े कर लिए। और सारा शरीर झिंझर कर लिया। बिना हुई तो बीमारी लगा ली, बिना हुई टेंशन लगा ली, बिना हुए दुख खड़े कर लिए। पंडित जी ने आड़े इस कली में खोल के बता रखे कि उनने कहा, म्हारे मां तै बर ले, म्हारे मां तै बर ले, उनने न्यू कहा, म्हारा तेरा कुछ पर्दा ना रहा। जी। बहुत गजब की बातें हैं, विचार करोगे जब पर्दा जब हट जाएगा ना, क्योंकि तीन पर्दे हैं जीव। शास्त्रों में और विद्वान पुरुषों के द्वारा ऐसा बताया जाता है जी। कि मल वक्षेप आवरण। मल कहते हैं पाप को। और वक्षेप कहते हैं मन की चंचलता को। जी। और आवरण कहते हैं अज्ञान को। जब ये तीनों पर्दे दूर हो जाएंगे, जब कहेगा आड़ै, म्हारे मां तै बरले उननै कह्या, म्हारा तेरा कुछ पर्दा ना रह्या। जी। और उनकी दया तै तेरे दर्शन पा गया। भाई रोक्या नहीं, अचंभा छा गया। और न्यू मत सोच कौन कड़ै आ गया। जी। क्योंकि मैं आड़े का सूं। ओपरी जगह नहीं आया, जी। कोई गैर नहीं आया, मेरा यो है स्थान था। और आप बड़ी सावधानी करके नै और बड़े मेहनत करके आड़ै पहुंचा। न्यू मत सोच कौन कड़ै आ गया, कती मत ना डरिए। और फिर चौथी कली में बताया पंडित जी ने, जी। मनै उनका करना था यो एक काम, देवता खास स्वर्ग के सा धाम। देख भाई, समझ ले पंडित जी उपसंहार में क्या बताता है। मनै उनका करना था यो एक काम, देवता खास स्वर्ग के सा धाम। जी। और लख्मीचंद राम गुण गावै। जी। और बखत बीत जा, फिर समय ना आवै। इन्नै तो न्यू कर रख्या, बात ना थ्यावै। बात नहीं, बात के होती? बखत बीत जा, फेर ना आवै। जो समय लिकड़ गया, वो फेर नहीं आड़ेगा। मनै उनका करना था यो एक काम, देवता खास स्वर्ग के सा धाम। जी। और लख्मीचंद राम गुण गावै। देखो, हमारे को बता रहे हैं कि भाई, मैं जो करूं ना, वो तू भी करे। लख्मीचंद राम गुण गावै, और वक्त बीत गया, फेर ना आवै। जी। और ईब तेरे जैसी मन में आवै, हाँ जी। वैसी ये करिए। भगवान श्री कृष्ण भी अर्जुन को 18 अध्याय और 700 श्लोक सुना करके जी। और अच्छी तरह से समझा करके और यूं पूछे, भाई न अर्जुन, तेरी आई बात समझ में? जब अर्जुन ने कहा, "हाँ जी, मेरा मोह दूर हो गया।" भाई, तेरी मर्जी, जो तेरी मर्जी, जो करे, इब तेरी मर्जी भाई, तू क्या करना चाहता है सो हाँ, ठीक है बात। आड़ै पंडित जी उपसंहार में यह बात है। बहुत गजब की बात है, वो मजाक नहीं है। जी, जी, जी। ईब तेरे जैसी मन में आवै, तू वैसी ये करिए। जी। उनमें तो भरिए। बहुत गजब की बातें हैं। पंडित जी की बात जो है ना, अगर समझ ले आदमी और भाई उनका विचार करके देखे, तो एक कविता 6 महीने तक चला ले। और 6 महीने तक उसनै सोचे जा और विचार करे जा और उसमें जीवन को ढाले जा। जी, जी, जी। आस्ता आस्ता करके ना हंस बन जाएगा। हाँ। और जब यो हंस बण्या और उडारी ली और उड़ै पहुंच गया, उनके दर्शन। जी, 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 जी। बहुत सुलभ बात है, लेकिन भाई, म्हारे लिए तो है बहुत मुश्किल। क्योंकि हम संसार में विषय वासनाओं में फंसे हुए सब तरह से लाचार हैं। जी। इसलिए जो है ना, उनके लिए बहुत मुश्किल। दूर से दूर और नजदीक से नजदीक। जी। ऐसा विद्वानों का कथन है कि परमात्मा दूर से दूर और नजदीक से नजदीक। जी। क्योंकि नजदीक तो है स्वरूप, स्वयं स्वरूप है। हाँ। कोई दो नहीं, जी। दूसरा है ही नहीं। और दूर इसलिए बन रहा है कि इतना भार्या बना रखा है, इतना जबर भरोटा हो रहा है कि नाड़ टूट जाएगी, मुश्किल। उठता है ना। जी। इतने खड़े कर रहा, पहाड़ खड़े कर रहा, यो फलाना, यो ढकड़ा, या फलानी, या ढकड़ी, यो फलाना, यो रकड़ा, हाँ, वो यो न्यू, यो न्यू। इस विषय पर भी बात हुई थी। हाँ। वो जो भैंसवाल वाले हैं, अच्छा। उन गेल्या, तो मेरे वा याद आगी फिर। मखा ईश्वर देख्या खूब टेर के, अर बैठगी थोड़ी सी जगह घेर के। हाँ। आहा हा। बोला भाई। बस भाई। ये बोला सार है। सारा सार आ गया बोले इस्से के अंदर। सार आ गया। बिल्कुल गजब की बात। जी। देख, कितनी छोटी सी बात में कितनी गहरी बात कहे। हैं? ईश्वर देख्या खूब टेर के, जी। अर बैठ गई थोड़ी सी जगह घेर के। हाँ जी, हाँ जी। हैं? गजब सै भाई, गई गजब था भाई। के बेरा के वो निर्गुण गा गया, वो ज्ञान का उपदेश कर गया, वो इशारे कर गया जो समझ तै बाहर के। जी। बहुत वारी समझ मन की बात है।